ट्राली जोड़ के ले गए थे सोसाइटी। और यार पीछे साइड के बोरी थोड़ा से, बोरी यार खसक गए थे, खसक गिस हे, ब्रेकर में पड़िस था, ओला थोड़ा टाइट करे हवन। चलो मिलथन आगे, वीडियो में बने रहो हमारे साथ। तो संगवारी हो, एकरे बोरी फंसा के यार भैया मन के, वो में लेगत रहिसे दो ट्राली। बोरी साले फंसा गए थे, लेकिन भरे नहीं गए, एकदम बेकार भरे रहिसे भाई। वो दे भरत हे भाई। डबल मेहनत हे। तो संगवारी हो, मैं ह धान लाए हवं 211 कट्टा, मतलब कि 212 कट्टा, एक कट्टा एक्स्ट्रा डालेन, 211 कट्टा हमर टोकन में है, लेकिन 212 कट्टा डाले हवन। पीछे वाले ट्राली में 100 कट्टा हवय, ओमा 112 कट्टा हवय, मतलब 212 कट्टा टोटल हवय। अउ यार बोरी ह खसकत रहिस पीछे साइड म। तो संगवारी हो, पुराना मॉडल के न्यू हॉलैंड ट्रैक्टर हे, कैसे दिखत हे कमेंट बॉक्स में कमेंट करके बताहू, बढ़िया दिखत हे या नहीं दिखत हे। अउ काकर काकर जगह न्यू हॉलैंड ट्रैक्टर हे, कमेंट बॉक्स में कमेंट करके बताहू। वैसे ट्रैक्टर एक नंबर लगत रहिस, एमा करीबन 160 कट्टा ऐसे कुछ धान भर के लाए रहिस हे भाई। तो संगवारी हो, कल के वीडियो में मोर देखे रहे हो ना यार, कि वो एक बड़े पापा हवय हमर गांव के, वो मोला रापा करे ल बोलत रहिस जोत के, लेकिन मोला टाइम नहीं मिलत रहिस यार, तेकर वजह से नहीं गे रहे हूँ मैं। 3 दिन से मतलब ओला बोले हूँ, अभी धान डोहारत रहे हूँ, त डेली मतलब कल होही, कल होही करके, लेकिन मोला टाइम ही नहीं मिलत रहिस हे, ओकर वजह से। रापा रखे लगे तुम। तो संगवारी हो, मैं तो रापा ला नहीं भर सके यार, मतलब अकेला नहीं बने हुआ, करीबन दो आदमी चाहिए ओकर बर, त भरे लगिस हे, अभी गिस न मोर फौज ओमन। गर्मी धान डालही ना। चलो मिलथे भाई खेत म। चल। तो संगवारी हो, मैं खेत में आ गया हूँ। खेत में आए के बाद खरखर असन नास में चक के रापा ढकेल दिया। Wow, very amazing! तो संगवारी हो, मैं आया हूँ खेत जोते बर। वो दिन बोलत रहिस ना, 3 दिन से मतलब बोले मैं यार धान लाए बर जात हूँ, यहाँ जात हूँ, ऐसे करके जात रहे हूँ, बहुत काम हो गे रहिस तेकर वजह से। और भाई तेकर बाद में मैं एकर खेत ल रापा करे बर गे रहे हूँ। तो संगवारी हो, ओकर तीन ठो खेत ल मैं रापा करे बर गे रहे हूँ, बढ़िया होइस हवय एकदम बहुत जल्दी। और यार मैं ह वीडियो बनाते हूँ रापा करे तेकर, लेकिन कोई पकड़िए नहीं रहिस फोन ला, अकेला मतलब अकेला में नहीं बना यार वीडियो बनात। अब मतलब एक झन अगर वीडियो बनाथे त ठीक हवय, नहीं बनाथे त इसने बना लेता हूँ, लेकिन अगर रापा करत हव तुमन ह करथव त कैसे मतलब कितना टॉपलिंग ला खोलथव या फिर पट्टी मस्त लंबा है या नहीं है। रापा हमेशा ऐसे पलसा रहना चाहिए ताकि वो एकदम ज़्यादा मिट्टी पकड़थे, बहुत ज़्यादा खस खस ले गड़थे। तो संगवारी हो, एकर खेत ला रापा करे के बाद मैं चल देव लक्ष्मण चाचा के खेत में जुताई करे बर। ये देखो भाई, तो संगवारी हो, खेत ह बहुत ज़्यादा हार्ड रहिस यार, मतलब बहुत ही ज़्यादा हार्ड रहिस हे। एक ठो फाल के नट तक टूट गए, बहुत ज़्यादा। मीडियम दूसरा में जुताई करत रहे हूँ, वैसे हाई पहला में करता हूँ, लेकिन मीडियम दूसरा में जुताई करत रहे, बहुत ज़्यादा हार्ड रहिस हे एकर वजह से। अब बताओ, सब बढ़िया? कमेंट बॉक्स में बता दो कैसे हो। ये बड़ी अच्छी बात कही आप। तो संगवारी हो, जल्दी से जल्दी 1K subscriber complete करवा दो यार। ये साइलेंसर और स्टीयरिंग मोल बदलना है और लाइट वाइट पूरा मॉडिफाइड करना है ट्रैक्टर ले, एकदम जबरदस्त। तो जोतत ले यार रात हो गिस हे। तो संगवारी हो, खेत से घर आवत ले टाइम हो गया यार, मतलब कि मैं जोतत रहे बहुत टाइम हो गिस हवय, अंधियार हो गिस यार आज। फिर भी डेली वैसे होथे। चलो मिलथन कल अउ एक नया वीडियो में, तब तक के लिए take care, good night, bye bye.